आणि मा चैतन्य शक्ती याडी मर्यामा, जगद्गुरु सेवालाल, जगद्गुरु जेतालाल, दानशूर बामालाल महाराज, तुकालाल महाराज, महान तपस्वी रामराव बापू, नाळी नाळी तांडेन दीक्षा देतो जो कोण गुरु लोभिवंत बापू। महाराष्ट्रनच कोनी तो पूरे भारतन हरो भरो करेवाळो नायकडा हजूसन हरित क्रांतीरो प्रणेता महानायक वसंतरावजी नायक। आणि ये तांडेर नायक, कारभारी, आसामी, पुढारी, तरुण लावा लष्कर, हमारी याडी भेन, सेज मार, सासू, ससर, साळ। हा? अतरा भला तार से सासू ससर छ का? आवनी। पण अतरा भला तार सासू ससर के तार दादा ससुर, तार दादी सासू काई रेल्वे गाडी हेते काय मार? अतरा भला रेव काय एखादी तार ससुर? मन करण तर लागे विशाल, अतरा भजन बोले। का? का? मन वाटत बा मार सासरवाडी छ। तो आयरी लावेल काय महाराज? कोनी रे। हा? आयरी गिरी कोनी लावेल। कसं वा मानपान रचो, जत मानपान रचो तो भजन न बोलो कर। तार भाईच केरो तो, मार भाई तुला आयरी लावेल कला। चिटू केरो तो मन। अरे। काई करतो? मन केरो तो वाटे आयरी लावेल भ्याक लागो। मग ठीक छ बा। हा नी। चालत बाप। संत महात्मा प्रमाण। हा। ये तांडेर माई 7 दनेर सप्ताह आणि आज अखंड सप्ताह जेन गाता आपण कमीत कमी 10 ते 11 वर्ष, है ना? 12 वर्ष वेते आवगे। आणि 12ही वर्ष, हा। म्हणजे 11 वर्ष निरंजन महाराज राहते ती। आणि आज चालूच। आणि संत महात्मा प्रमाण देताना सुंदर अशा प्रकारे ती उंदीर सप्ताह तम सेज बेन श्रवण कीदे, आज बोलेन तो काही जागा रेगी कोनी। हा। कारण मारा अंग सेज बोलगे। आणि तू लेगी खपका पचा। पण भजन बोले छे लेगी खपका तू। घोर जवळ तारा। घोरे विषय छे महाराज। हा। एकच बोले ते लेगी खपका। सेज बोलगे रे विशाल। नाही तर बांडो से फेट्या पेरून बाय मन काय गीत बोल। हा ना? डफळा होतो डिरमा। मग ढाले छू महाराज। आपल्याला ती सराव बापू बोले आळो छ। पण मग काय केलं बापू बोले? हा विशाल। करताने वर्णन करायचं। हा। सगुणा। चराचरे वास करा आदिमा चैतन्य शक्ती याडी मर्यामान सेज बेन वर्णन कीदे। वा। मग पामर अशी काय थोरपण। अन पाई चिवान पाई बरी के लागो। कोनी? हा बा। संत महात्मा प्रमाण दिने। हा बा। नामे तरती नामे उद्धरती। नामे भूत भविष्य पडती। नामे त्रिताप दोष हरती। हा, फक्त नाम लेवण लागत। नाम लेवण लागत। हा, सेवा भाया वतच बलायो। वतच बलायो। हा, तोन हाक मारू सगुणा मावेली। ये राजा रात मेरे माया। वा, तमेच बलाया। याडी? हा। तू लाज बचायवाळ छी। तू छी या लाज बचायवाळ। हा नी। हा, याडीच करन आपल्या गाडी छ। गाडी छ। हा, नाही तो काही गेर गाडी ऍक्सिडेंट बी जावत महाराज। हा बरा? हा। कोनी? भाग्यवान छ तार याडी। हा बा। हा बनी। मारी याडी भाग्यवान छ। हा, हम तो तार याडी फोटो लगा मेले छ हमार घरे में के। कहा? तार याडीच करन हमार गाडी छ मार। गाडी छ। तार याडीच करन मार छोरा कॅन्वेटेम छ। कॅन्वेटेम छ। तार याडीच करन मार घरेर बाई घर बेसन खारी छ। घर बेसन खारी छ। तार याडीच करन मन पटल्या सालेर ओलडा, गोबरेर ओलडा चढाई, तार याडी चढाई छ। याडी चढाई छ। हा बनी, तार याडी छ महाराज, भाग्यवान तो धन्य तार याडी। हा रे विचार। तार याडी एखाद्या ऍक्सिडेंट घाले, तार याडीच घालेवाळच महाराज। कोनी रे? रात्री 11-11 वाजता कोई केली बोलावू करस काय रे? अरे मार ससुर केला ना। भजनेना। कोण? आगाडी केला, मार नंबरच लगा रे, कोनी केला गो। अरे मार कॅन्सल रे विषय। हा। मग तांडेरो वाटू। हा। मग जमाई काय भावे तांडेरो सदस्यच काय? मग बोलली तो आता सरपंच ना। हा? मग बोलली तो मग सरपंच ना। काय केला? मग काका एखादी घरकुल काढून मग महाराजांनी हातच बांधलं मग। तो केला होता सकला अतिक्रम you class M काढता सकला। कोनी रे? केरो तो तार ससुरो मग। घर बांधून रे जायचा। हा। पण हो। वाटतच बा। हा। आपण आतेरच हा। हा। आणि दुरे दुरेचे आपले असे गुरुबंधू कविजन। केनी बी मारा सासू ससुर असा ज्यादा लागत। तार सासू ससुर घरचे तरी डिग्री आहे तू आज। सासू ससुर कुलांचं तरी डिग्री आहे तुला। दोई जणा आयचो की एकलो आयची? दोई जणा आहे का? कतरे रे सोबत मारा। ये शाळा नंबर तर हमारो है। शाळा भाई। शाळेचं काय? हा। काय रे, झुपडी बांधून रेत जावरी होत राव महाराज, पण शाळेमध्ये। काय तुझो? तार भाई तू दोई वेळ रेत जावरी। तार भाकीती डर लागत नाही। हा? कोणी? हा बा। तू काही बोल दी जो कोण के तू आहे। चमक मत मारा, हिम्मत पकडन बोल, काय वेळ। माईक पकडन बोल रोज मामा, हिम्मत पकडन। माईक पकडन बोल, हिम्मत पकडन बोल, काय वेळ। हा, नाही। करताना प्रमाण द्यायचं विचार। काय वेळ होतो? कधी कधी मार खालाचा आपण, काय वेळ होत महाराज? अभी परबंध आणि भज्या चोरन आपण मार खाली, आपण हात लिहावं। घरात थोडे की आपण मारे करन, गाडी कधी पडगे करन ते दिने। हे कोण रा? मार मातो फुट मेलो तर टोपी कोरी काढलो। मारे मारे नाही आपण जरा शिकून। अरे। हा, चिटू। आवडा। फजिती कोरी रा। कोण? हा। करताना प्रमाण द्यायचा। वा। पागडी वाळे रे बरोबर जा। मोती वाळे रे बरोबर जा। गोरी वाळे बरोबर जा। गोरून वाळे रे। गोरून आशीर्वाद घेजा। गोरून आशीर्वाद घेजा। गोरून आशीर्वाद घेजा। पागडी वाळे रे बरोबर जा। मोती वाळे रे बरोबर जा। गोरी वाळे रे हो, हो, हो। काय क्या? वा। पागडी वाळे रे बरोबर जारा। हा वा। मोती वाळे रे बरोबर जारा। वा। ओरी अरदास सांभळलेस। गोरून शिकवाडी देस, गोरून आशीर्वाद घेस, गोरून शिकवाडी देस, गोरून आशीर्वाद घेस। आणि हम फक्त ये वात केऊच करायचं। वा। सरदार बापू। हा की? आंबळेर महिला वाली। हा, हा। का? हो। अरे जगद्गुरु सेवाभायार सप्ताह 12 चालू वेगळे तांडेर माई चालू छ। हा बरे। आणि ये तांडेमत कोणी तो पुरे भारतेर माई 20 कोटी गोरमाटी जत तत गोरमाटी तनी होत होत सेवाभायार सप्ताह होत। होत। पण सेवाभायार जे 51 अमर बोल कोणी, हा। तो प्रत्येक वेळा हेच बोल बोलूचू बापू। हा बा। आणि मग लारेरी वेळा हेच बोल बोलतो। हा। आंबळेन एकी लावानी। लावानी। करतानी केर वात पडरो। वा। काय के? काय? रपिया कटोरो पाणी मग जाय। वा। कोण? हा वा। रपिया तेरा तळा मग जाय। वा। अरे सेवाभाया, ये वात केतानी चलू बरे। चले गो। फक्त तमेन हमेन केसारच कोनी। कोनी। तो ये वाता आंबळेम ना सारखो। वा। पण हम ये वात कर रे को। कोनी। करतानी, हा। प्रमाण द्यायचा। हा। पागडी वाळे रे, हा। मोती वाळे रे, ओरी अरदास काई? म्हणजे पाच पारा म्हणजे पारा पकडन कडेन बांधे सारखो काई सेवाभाया? कोनी रा। कोनी? वा। जे पाच तत्वेरो दया मळोच। हा। हमार बापू के जोळो था, सरदार बापू के जोळो। वा। हमार बापू हम बेजाव काही बी जराई बी बोलाचा, हा। आणि भजने बी बोलायला मेलेचा। हा बनी। पण हो। काई के? काई? जना जगद्गुरु सेवाभाया पाच तत्वेरो दया नऊ इंद्रिय ताब्यार माई लेताणी। वा। चार खंड पृथ्वी फरताणी आवच रे। गिराईक मोकळो कर, म तो केरो तो वेज नी बक्षिसा। म्हणजे? फकीरा धर्मा राठोड। मार ससरो। मार ससरो। फकीरा धर्मा राठोड मार मामा, मार मोटो ससरो, यांच्या सामती 51 रुपया 52 धन्यवाद। याडी महाराज गुरु सेवालाल महाराज यांच्या साथोसाथ तुषार राठोड। तुषार राठोड यांच्या सामत सुद्धा 21 रुपया 52, देवीदास महाराज पोतो और साथोसाथ तार ससरो। मारो ससरो। ससरो नाही। उपेंद्र होनासिंग राठोड यांच्या सामत सुद्धा 21 रुपया 52, धन्यवाद। आप मन केन पुरत की मार ससरे घर रेरो छू। हा। कोनी? हा नी। का प्रमाण देण्याचा विचार? ससरे 90 पर कोनी। महाराज, हा। पियेवाळो बाप जर रो नी, हा। तो पियेवाळा बापे 40-50 रुपया देणो महाराज रोज। देणो? हा। का? ल बा, ल बा, P, P. ल, P, P. P बा, काय होईल, पी। हा नी। पण महाराज बापेन देनी, ससरेन देरो होता। नायक पियो लो। नायक बिगड़ जाए का, लकडा ले लिया। दारू मत परा तुझं नायक। कोनी रे? हाव। विचार? हाव। वर्णन करायचा। हा बा। एखादी भाव नाही? कोनी रे? तो आम्ही द्यायचा। हा। हे बार बार। काय काय? वा। 12-12 कोस पार कधी ओरिया। हा। जना दिली रो गादी रो पाया रो पाया। कोनी? वा। अरे तमा हमार जर 12-12 कोसे बी एक दिवस म्हणजे काही आमदार आणि खासदार कोनी? कोनी? प्रत्येक घरे मध्ये एक छोरा जर कुळे पर वंशे पर दिवो लगावाळो जर जन्मेन आहे नी, वा। जेन की आपण कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक। पण तयाचा हरिख वाटे? वाटे देवा। कोनी? हा बनी। वसो बालबच्चा जर जन्मेन आतो या, हा। तो कुळेर उद्धार। हा। तो संत तुकाराम महाराज को। को। काय को? काय रा? कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। ज्या कुळी जन्माला यावा तोच कुळाचा उद्धार करावा। आणि संत तुकाराम महाराज ही बात को। को। काय को? हा। जे कुळेम तू जन्मेन आयची, हा। वो कुळेर उद्धार जर करतो दिसतो। वा। तारा तारा जांगड छे करतानी संत तुकाराम महाराज प्रमाणे माहिती। हा बनी। पण कुळी कन्या पुत्र भेट जरी आहे। वा। तो जगद्गुरु सेवाभाया वाक्य ताणी चलो कोनी, हा। 12-12 कोसे बी एक दिवो रे। हा। जेन के कलम। वा। तो कलमेर ताकद फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरेन कळी। हा। तो कलमेर ताकद 11व्या शतकेर माई डेमागुरु जे वात को, शिकच शिकावच, शिके राज घडावच, शिके हात मलावच, शिके जेरी साधं पोळी। आणि ओर सोबत घेर कचोळी। घेर कचोळी। हा। ही वात वो डेमागुरुन कळी। कळी रा। पण तमेन हमेन कना कळे वाचो। हा बनी। शिक्षणात तो बोलतानी चले गे। हा। पण हमारी घर महाराज जन्मेन आवच ढेर। आवच। पण याडीन बाप घरचा आवच नी। आवच। पण याडीन बाप कत घरचा हमारा? कच्छ। बाप बियेर बारेम। वा। याडी TV serial. TV. कोण? वो तो सिरियल देखी, ससुराल गेंदा फूल। फूल। ससरो दारू पीन ऊल। ऊल। मांगरोज खुर्चीन बेसेन देरी टूल। टूल। एकच छोरा मांगे, असो मांगेच नाईक साहेबे सरीको। हा बरं? हुलकी याडी मांगी नाईक साहेबे सरीको। नाईक साहेबे सरीको। हा, धर्मळी याडी मांगी सेवालाले सरीको। वसो हीरा मांगो रा। हा, असे पुत्र मांगी चाय। मांगी चाय। पण हमार काही पुत्रच काय महाराज? हमार काही पुत्रच काय विशाल? कती पिलन कती जाय सूत्र। कोण? हमार पुत्र। हमार पुत्र। अरमान पिलन नालीम जाय सूत्र। सूत्र। हमार पुत्र। हा, मी असे वेळेस महाराज पुत्र काही केले गाडीचे। हा बरं विशाल। ज्यादा बोलू नाही। हा नी। सासरवाडी, सासरवाडी टांडोच कचनी। हा नी। लाग जाय केरी वात तो मारे महाराज भाटा। कोनी? मन तो डर, का? मन तो डर लागलो, चारी वेळी पॅक कर मले, एकच मुंडो काढ मले। कोनी? हा। करतानी परमान दिले विशाल। हा। होता ते बाबा काय? कोनी? तो अंग द्यायचा। हा। मारे गुरुन मोरार। वाह। तमार हमार बी इच्छा रेन चावछ। हा बा। तमार हमार बी, हा, ताकत को बळ रेन चावछ। रेन चावछ। मग लारे साल आता भजन बोलन गोतो। हा। काई कोतो? काई? हे सेवालालेर गोरमाटी। हा। तम ध्यानेती सांभळो कहाणी। हम 8 कोटी वेटाणी कती हमारी सत्ता हमारी छेनी। हा। सत्ता तीन प्रकारे रच रे। सत्ता? हा। वेदांत राठोड। वेदांत राठोड। मार जिलकरी। भतीजो, जिलकरी खूब आचो बोल रे भागरतानी। जिलकरी आता न दे पिसा। हा। बारले जात दे दे। आता जर दिने तर लेतू आहे नी, चारी हिस्सो पाडच नाही। अरे। महाराज काय साधारणच काही। ए? मग कुणसे जण पिसा मागू छे? हा, पिसाला अपेक्षाच छे। हा, हा। पिसा ले ने से सोंग से जिलकरी सार। हा नी। आता ती आताच बरोबर फक्त टेजे। हा। हा, ते आता कमान न बोला तर पिसा हिशोब पाळत नाही। मोजन मेले निकत। कोनी रे? हा रे। मग कनाई पिसा मागतो ना? हा, पिसा लेच नी। अरे पिसा, पिसा काय करी तू? पिसा, पिसा तो खूप कमा लिदे। खूप कमा लिदे पिसा। माते लत्ता छे तर पिसा कमा लिदे। अरे हा। पिसार काही गरज छे। हा नी। नरेंद्र मोदी समधीच करूच को डायरेक्ट। अरे। आणि तार छोरांवर छोरी आहे लगेच महाराज बकम फटफटच नी। उद्धव ठाकरे फुकरी बेटा भाई लागे छे। ए, अरे दमला। अरे, अब तो मंत्रिमंडळ प्रवेश वेगो। थांब रात रासे। देखे कामच छे अब। कोनी रिशा? हा। कोनी? महाराज काही साधारण न रव्या। हा। 26 एकर जमीन महाराज एकर। हवा। मार काकार छोरा छी। अरे। महाराज सगो केर पुरेरी नी। कहा? मार काकार छोरा जे दोई सगे भाई। हा। महाराज एकर 26 एकर जमीन र, जमीन। चार दुधेरी भेसी र। भेसी र। मानोरानोर समर्थ हाटेले 40 लिटर दूध आतो तो एकेदरे। हा नी। 5 ग्राम, 5 तोळा तो सोनो र महाराज एकर। वाटप करतो तो। महाराज रे घरे बाई वाटप करती ती। हा नी। पुछलो તમાર छोरी छ। पण अतरा सुखी संसार टांडेवाळेन आचो कोनी दिसा। आचो कोनी दिसा रे। एन ग्रामपंचायत फॉर्म नाकेल लगा। हा। एन निशाणी दिने बॅट। बॅट। असो टांडो मारो चार। 26 एकरी चलगी, चार दुधेर भेसी चलगी, 5 ग्राम तो लोक, 5 तोळा सोने तो लोक, बोटीच खागे रे, चुटू। लोक काही साधारण काही इलेक्शन आहे। आता सगळं भाई भाई छे। कोनी? पण मार वार्डेम तरी ना फॉर्म नाकेल। हाव नी। ई वार्ड क्रमांक 3 एम चारे फॉर्म भर गेलो। अन मन करो मार साम देख, मग काय देखे सा? पुरो टांडो चार मार गेलो, काय देखे? कोनी? हा। विचार? हाव। काही प्रमाण दे रे। काही नी। ई मंडप सुनो लागच। केर बिना। येर माहिती? हाव। एकदम तमाम से जोन चले जावाचा। जावाचा। सुंदर आस मूर्ती। हा। जेर वर्णन करतानी को हमारो। एकदम सेज जावाचा छे, मंडप मागे साल महाराज जावाळो छे इचा। ए? जे काही दे तो आजच देतो। समाधी ले म्हणून समाधीत घर जा। कोनी रे विशाल? हा। आपण बी रेवा। रेवा। पण पल घडीनो भरोसो छे। छे नी। ये मंडपे माहिती विशाल। हा। 7 दन झुंजे वाळो। हा। जेन के बंडू मामा। निरंजन महाराज वर्णन कीधो नी। हा। चलो गोरे। चले गो। हमारो काळू महाराज। हा। म्हणजे जे जे मूर्ती आपणेन दिसावच, वो मूर्ती दिसाई नी। काळू महाराज। डबल आता दिसाई नी, वो तो आठवण आवच। काळू महाराज।